हराई दियो। हाय रे दितन तमा सुड़ा सगेनो। हाय रे दितन तमा हराई। हे एवरीवन, जोहार तोहनी मन सब जन के। तोहनी मन सब कोई कैसे ना, आशा करन तोहनी मन सब कोई अच्छा है और तोहनी मन के स्वागत है और एक ठो नया ब्लॉग कर संगे। तो आज कुछ खास है, कुछ खास ऐसे ना है कि हमने जाते एक ठो बहन छुआ कर लोटा पानी है ऐसे कर लगे। तो आज बहुत इंटरेस्टिंग ब्लॉग होए कला है, तो हमनी मनी ब्लॉग के आगे तक देखते रहा, वीडियो में बनल रहा। तो हमनी जाने जाते इसे पूरा बागान दाने से जाए लगेला। देखा कितना सुंदर बारादिघी चा बागान का नज़ारा है। तो आगे बने रहा ब्लॉग में और देखते रहा। तो ये कुछ नज़ारा है कि मड़वा कर मेहमान मन के सब जन के भीतरे ढुकाए के ले आना होला। यहाँ सब कोई बैठल है और यहाँ बाबू और सब मेहमान मन हिने बैठल है, हिने बाबा मन है, सब कोई हिने हुने बैठल है। तो और ई बटे मेहमान मन ढुक गए है, तो गरम है से कर लगन सबके पानी उनी बटल जात है। और मैं शुरू से ही फुटेज के कैप्चर कर रहो, लेकिन कोनो कारण से डिलीट हो गलक, से कारण से पहले कर फुटेज मन के नी अपलोड करो थो। तो ढुक गला स्वागत करके पेड़ घाय के आने कर बाद में मंडवा में जगह बैठा है से टाइम में कर के ये फुटेज को। तो पहले वाला डिलीट हो कर कारण से तो उन्हीं के वो फुटेज के देखा नहीं सको। तो इन्हें सब कोई आते हैं, भेंट घाट करो था, मिलो था, जुलो था। तो पानी उनी सबके बाटल हो गलक। हो कर बाद में लड़की वाला दाने से लड़का वाला मन के भेंट घाट करल जात है। लड़की वाला दाने कर सब मेहमान मन घर कर मेंबर मने जितना है से मन सब कोई मेहमान मन संगे भेंट करोत है। और लोटा पानी करे कर लगिन लड़का मना है रांची झारखंड से। तो रांची करे के लड़का ठो। Anywhere you go, anywhere you go, you belong. Anywhere you say, anywhere you say, anywhere. क्या क्या है बाबू? और हिया होते लड़का दाने कर डिसाइड करो हैं कि लड़की वाला दाने से कितना कागन पैसा कौड़ी कर दाम मन लगाए नी कि इतना डिमांड करो उतना डिमांड करो उसे नला। तब यहाँ पूरा हंसी मजाक चालू थे। हमनी कर में उसन डाउरी सिस्टम नाखे, ये एक ठो खाली प्रथा है के एक ठो रिवाज है के कहे ना कारे ना उसन कोनो नाखे कि हमनी कर में इतना पैसा देख लगी उतना पैसा देख लगी दहेज में लगी उसन कोनो नाखे। तो ये जस्ट एक ठो रिवाज कर हिसाब से खाली बातचीत चालू थे। और इठिना एलिए फ्लावर बंच दे रहा है, अथी बेज कर लगिन उकर से खेला लगा है। बैठी हमें मोई भी हेठे ना हो और उन्हें बातचीत चलते है, ठट्टा मजाक होते समधी समधी में। और वह फके फके हमने एलियाना से खेलो थे इठिना। बाबू बैठा है बाबा कर कोरा में। कोई बात नहीं, कोई बात नहीं मेरे पास। हराई दियो। शॉर्ट स्टेप लेना ना। खाली मुंह बोलेगा, खाली मुंह बोलेगा। तो आप लोग घुमा दीजिए ना, इधर इधर। बाबू बैठो बेटा। होने का जो सौभाग्य प्रदान किया, इसके लिए सारे हृदय आप लोग से धन्यवाद देते हैं परमेश्वर पिता। तो महादलू परमेश्वर पिता, इस लोटा पानी के कार्यक्रम को हम आपके पत्र हाथ में सौंपने जा रहे हैं परमेश्वर। धन्यवाद। और एखान बड़ा फनी चीज होएला, एखान वो अंकल ठो मोमबत्ती के जलाए के सुषमा के देखा थे छोड़ाला दने से कि देखा छोड़ी ठीक ठाक है कि नहीं खे, छोड़ी कर आँख टेढ़ा है, कान है कि नाखे, नाक थेबड़ा है, हाथ गोड़ ठीक है कि नहीं, कह के मोमबत्ती जलाला है उकर से देखा थे। ये सब रिवाज के। और एखान लड़का दने भी सेम, एखान लड़का के भी देखा थे छोड़ा के देखा लंगा टूटा काना बहरा है कि नहीं कह के लड़की वाला दने कर। इसमें हमने मन कर आदिवासी मन कर रिवाज होएला। तो आगे तो मासा दागोत रहा है, एखान मोमबत्ती से काम चला लेवे ना। और हिया वो अंकल कहा थे, लड़का का नाम कहा थे, लड़की का नाम कहा थे, और कहा थे ईमान इस शादी से सहमत हैं और ईमान कर परिवार भी सहमत है, ऐसा कह के। होना चाहिए। इठिना कसा थरिया और कसा लोटा के सुषमा कर हाथ में धरुआ था। और एखान ये अंकल को कहा थे कि सुषमा तो के अगर ये लड़का पसंद है आदेश लकड़ा, लड़का का नाम के आदेश लकड़ा, तो 3 कदम आगे बढ़बे और लोटा के आदेश के धरुआवे, और लड़का भी 3 कदम आगे आवे और तोर से लोटा के झोंके। और उसने इठिना सुषमा पहले लोटा के देवी आदेश के, उकर बाद में यह चीज़ ठो फिर से रिपीट हुई, आदेश भी 3 कदम आगे बढ़ी और लोटा के फिर से सुषमा के देवी। तो इठिना सुषमा कराला प्रोसेस चलो थे, सुषमा आगे बढ़ के लोटा के धरवाला एखन और 3 कदम पीछे चल जाई। बनाना चाहते हैं और इठना लड़की कर माए के और लड़की का तो बवाना के पहले एक ठो अंकल के बुला था, लड़की का तो राजामंदी है तो माए बाप का राजामंदी आहे कि ना खे कह के, तो माँ बाबा भी आओ था एखन वो अंकल और लड़की कर माए है दियो जने सुषमा के धरबा और आगे दने बढ़वा देबा। इकर मतलब ये कि माए बाप के भी रिश्ता मंजूर है। अरे सेम प्रोसेस फिर लड़का दने से भी हुई, लड़का कर माए बाप आवे और उमन भी सहमति जाना एक लगिन लड़का के 3 कदम आगे लेके जावे सुषमा कर दने, ये प्रोसेस को रिपीट हुई। और इठिना देखा यही कई लड़का कर माँ बाबा, लड़का कर माँ बाबा भी आए गला, उमन भी यही चीज के फिर से करवाए। आप लोग देख सकते हैं के साथ में जीवन बिताने के लिए अपना सामर्थ्य। जाता है। उनके माँ बाप दोनों तरफ से उन्होंने भी अपना सहमति जताया। हम लोग अपना यहाँ बरारी के समाज की ओर से हम लोग भी चाहते हैं कि उसको समाज के साथ में अपना सामान जो है दे दीजिए, आपके नीचे। अभी राशि राशि बोलिए, रांची से जो आए हुए हैं समाज कलीसिया के लोग, उनका भी आप लोग देख लीजिए। दोनों तरफ से माँ बाप या लड़का लड़की दोनों सबको ये एग्री है जो है। ये देखते हैं हम लोग। हाँ, सुषमा और आदेश सबों का जो हम लोग का कार्यक्रम। और इठना लड़का कर कोनो अंकल है के उगो लड़का दाने से आहे, तो उगो लोटा पानी कर जे कासा थरिया कासा लोटा सुषमा कर हाथ में रह के उतरा दिला कर रिवाज से कुछ पैसा दिलक, तो वो आंटी को मजाक करो थे, ले तो पैसा के ले ले सुषमा के बहुत जन मजाक करो थे, बकरा पैसा जो डिमांड करते इतना कमती पैसा ले ले के ही कहा था। तो इसलिए मजाक होएला, बहुत जोर मजाक ठट्टा मन करे ना, काले की छोड़ा छोड़ी मन तो नया रहे ना, फर्स्ट टाइम एंगेजमेंट में कुछ पता नहीं रहेला, तो रिवाज मन इतना ज़्यादा नहीं बताए रहे हमनी मन के से लो उतना नहीं जानीला, तो उससे कर लगिन। तो इतना इसने होल होई कहता को कि मोके और पैसा दे के ही के, तो चल कोई बात नहीं, मजाक होत रहे उठे ना। ओकर बाद में एखन लोटा में जो चाह पानी है से के 2 ठो गिलास में डिवाइड करवाए, डिवाइड करे कर बाद में दियो जन के वो गिलास का चाह पानी के दे देबै, देख कर बाद में देवे कर बाद में पहले लड़की के गिलास कर चाह के कहबाई जे तोके अगर लड़का पसंद आहे हो लो गिलास कर चाह के तो लड़का के पियाओ के कहबाई। तो सुषमा के ये रिश्ता मंजूर है से ले वो खुशी खुशी गिलास कर चाह के आदेश के पिया के, और वो अंकल इंस्ट्रक्ट करो कि ठीक से पियाओ, 3 बेर पियाओ कह के, 3 बेर पिया शायद, 1 बेर 2 बेर 3 बेर ऐसे, तो 3 बेर पिया थे। और बहुत जोर मजा करत हैं पीछे जाने से सेले सब कोई हाँसो थे। और एखन सुषमा बैठ जाए, बैठे कर बाद में एखन आदेश कर पाला, एखन वो भी सुषमा के यहे लखे पिए, तो उसको भी 3 बेर पिया एक लगी और हिने से बहुत जो टिटकरी होते और बहुत जो मजा करत हैं भैया मन सब कोई नानी नानी मन लगे सब कोई हाँसो थे बहुत जो, और बहुत जो हाँसो थे आदेश भी हाँसो थे। तो यहे लगे हमनी कर आदिवासी क्रिश्चियन मन कर लोटा पानी कर जे कार्यक्रम गो रहेला से गो कुछ इस टाइप कर होवेला। और ई जगह ये आंटी को कहा थे, बताए देथे कि एखन लोटा कर पानी के दूसरा कोनो बर्तन में आजरा बाएँ। और लोटा पानी कर प्राय प्रोसेस खत्म हो गया, तो एखन चा बाटे कर पला और लोटा कर चा के मेहमान मन के और सोखे बाट बाएँ बाटे कला पाला। तो एखन बाटे कला पाला शुरू हो गया। और इठिना लड़का कर घर तने कर इमन सब कोई है काय ईसुस मगर पीछे तने जे मना है एखने साड़ी ढाप लग जे से एगो साड़ी सरे के ससुर हरे के और इलेली सब कोई है। तो यहाँ चा बाटोत है और यहाँ सब कोई का कहे ना लुगा फटा जेकर जे भी बानेला मर्जी है से देवे ना। तो इठिन और एक ठो कोनो ससुर हरे के होई शायद मजाक करो थे हे बेतिया कर मौका तो बहुत जोर बेतिया है। तो वो अंकल जी का से बेतिया थे खड़ा करवाए है और बेतिया एखन एक ठो साड़ी ढापी होगी और रहे लखे लोटा पानी का प्रोग्राम मोटा मोटी खत्म से बटे खत्म हो गया कहल जाए। ओकर बाद में खाना पीना होएला। तो इठिना वो अंकल ठो फिर से साड़ी ढापो थे। तो यही लगे हमनी कर आदिवासी क्रिश्चियन संप्रदाय कर लोटा पानी होएला। और ये प्रोग्राम खत्म हो जाए कर बाद में खाना पीना होएला। तो यही रहे आज कर ब्लॉग। आशा करूँ तोनी के छोटे सन आदिवासी मन कर क्रिश्चियन लोटा पानी अच्छा लगलक हो। अच्छा लगलक होले लाइक शेयर कमेंट करबा और चैनल में नौतु ना होले प्लीज़ सब्सक्राइब करबा। और फिर से मिलो नया ब्लॉग कर संगे नेक्स्ट टाइम। तब तक कर लगिन टाटा बाय बाय। जोहार तोहनी मन सब झन के तोहनी मन सब कोई अच्छा रहबा। बाय।